लड़की जौन बिया प्यार कइले बिया 5 बरिस। हां जी अब बियाह भइल बा 5 बरिस बाद। पहला बार सेज पर बैठल बिया। अब लमुआ जौन बड़े हां जी रूम के गेट पर बड़े। सुने के बाद ध्यान से बलमुआ जौन बड़े रूम के गेट पर बड़े। हां जी रात भइल पिस्ता बादाम डाल के दूध पी के पहले ही से गेटे पर जाता रे तले लड़की कितना सुंदर बात कहतिया। कितना सुंदर कही रौरे न जानो। ओरिजिनल भाव वाह दीपू बाबा लड़की कहतिया कि आज हो पहिला मिलन। कि आज हो पहिला मिलन मिलल सजनी के सजना। हमारी अंग अंग खुला नियन खिलल बा बदन। सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी। सुनी सुनी भागवा जन बिहान होखे दी। अब खड़ा हो जा सूर्य से धामी लेखा मत लोटा। तार पियावा रूम के गेट पर बड़े ध्यान दी हो बात के। हां जी आ कहे के का बा सुनी सुनी भागवा जन बिहान होखे कि आज राजा जी के द्वारे जवान हो। कि आज राजा जी के द्वारे जवान हो। कलाकार के कमी नहीं खे ना भारत देश में भैया कलाकार के कमी बा। ना जी मास्टर कलाकार पर तो जने आंख बन के ढेला बिक दे। हां दुई आदमी तो पढ़ते बा मास्टर पर माने टीचर पर। हां जी ना तो गायक पर। सही बाकी हमो भरी के कलाकार बानी। जो नाच के जमाना होत रहे हमारा रोहतास जिला में। हां हां रौरा सब सुनले हो कब रोहतास जिला सासाराम सही डिहरी उजा के कलाकार एगो रहली बिजली रानी नटवार के जेकर गीत रहे पियावा जात बड़ा पुलिस के बहलिया में। गीता रानी गौले रहली कि एठी में सामान बा 25 लाख के जीटी रोड जाम हो जाई। तो हमार 10 गो मित्र भइलन आज भी बाड़न। हां जी और 10 मित्र में 9 गो दोस्त हमार मुस्कान जी रेवटी के पीछे जास। हां हां एकरा के देखे एकरा के तारा से सुंदर चेहरा के कि कई गो निमन आई बड़ी सब। हम मंच के सामने बैठत रही सही गीत सुने खातिर कि गीत कितना सुंदर होता है। कितना सुंदर वो भरी गीत होके आज हो तो थोड़े बा ना आज तक गुरबक बनावल जाता। हां जी मेरी तड़पे जवानी तड़पे वादा न तो
प्रभु उनका के पाके इतना खुश बनी कि मत कही। कता ना हो अच्छा साच कहीं भर सक बेतिया जिला में दुगोला के कलाकार ना आवेले वो कहले सके भाई हमने के 20,000 रेट बा बाकी छूट ना मिले। सही बात बहन तने डिमांड बा बहनियो ना भाई अरविंद अभियंता जी से दिन पूछनी के चाचा ये हमारा मित्र के यहाँ पूरा में कौन है दो तोरे बाबू 50,000 लगे कहने हाँ तार 20,000 दिया तोरे 20,000 पर हम आज हमारे छूटे ना मिले। आज बुझा तो शिकायत हो हो तो मास्टर साहब बाबा बोला के फसल नहीं बा हमरा के हां जी तो का करब संबंध बा नीचे के बा। ना ना ओरिजिनल होई राजा जी के हवा में उठ जबू साकी हमारा पिंटू भैया की ओर से हां जी 1100 रुपए के आशीर्वाद मिलल भैया के बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा राजा जी के हवा में उठ जब भूख भूख मारी हमारा दिलवा के बोला भूख भूख मारी हमारा दिलवा के मोती। मजा आवता वाह मिल के कैसन लागल कैसे ये फील्ड है ये जो हम और आप करने आए हैं हां जी यहाँ सभी सुने आई बाटी हां हां तो यहाँ सबके अपन रोल बा सही बात तू नाचे आई बड़ी तहार रोल बा हम गावे आई बाटी साउंड वाले भैया आई बड़े सबके अपन अपन रोल बा ये हम रोल करतनी निमन रोल होई हां तो निमन लोग कही सही कि रात भर लभ के दरिया में कि रात भर लभ के दरिया में नहान होखनी आज राजा जी के पुरवे में जवान होखनी हमारे के लोग सभे गावे से जानेला नाचे से ना जाने हां जी बाकी तारे से नीमन लय सुंदर बजौले बड़े भिखारी चाचा ए चाचा तारे से नीमन भाव दे देबे कि हमारे गोपालो भैया खुश हो जाइए सही बात नीमन लगी तो ताली बजा दे तू पहले भाव करो तो छूले छूले ए बाबा पहले तू ओने देख के नाचा तारू कम हंसो तारू ज्यादा लेडीज के भाव कैसे हो कैसे तू गोलू राजा बना माइक धरो आई है हम कैसे देखाओ तनी हां जी हमारे के बिगाड़ देबू सब बहुत दिया लड़की अब एक्टिंग करी हीरोइन बन के होने तक तक चापुर दो भाव मत बिगाड़ो भाव मत बिगाड़ो रोआ गनगनाई पिया कोरा जबू
जियारा जुड़ा अरे ठाकुर मनोज हमार जियारा जुड़ई है जियारा गोलू राजा के जियारा गोलू राजा के परेशान होके वैसन बाज बाकी सबका बुझेबे न करे हाँ जी कि आज राजा जी आज के कमी काल पूरा कर दिए सही कि आज राजा जी के गोदिए में अरे जवान होके सुनी भागवत सुनी भागवत जन बिहान होके दी आज राजा जी के कोलवे में